अरे अरिया के होई रंगदारे ए पगोइबे ना का है मैं को पगवा किलो भर के घर हमर करे लाया रे लो भर के घर हमर करे लाया रे हम से बिहार हाय हमारा से सब में मजा हमारा से सब के हो जाए इज्जत हमर करेला हमारा से सब के हो जाए इज्जत हमर करेला हई हम मानवा के मालिक फरक नहीं पड़ेला भाई हम मनवा के फरक नहीं पड़ेला अरे अरिया के होई रंगदारे अच्छा लो भर के घर हमर होवे से बिहार तोहरे जैसा लड़की के एगो गायक से बियाह हो गइल। हां जी फरमाइश रवि रंजन बाबू के बाद हां जब गायक से बियाह भइल हां मुकेश राय जी अब आप कहीं मत जाइए कुछ नहीं मिलेगा कुर्सी पे बैठिए सखी वो औरत कहती है जोना से गायक से जोना के बियाह भइल भोजपुरी के स्थिति अंकल जी ऐसा हो गइल बा भैया कि कई गो बियाह हमार कटल ये हमू नहीं बता सकते खाली एक आदमी के चलते सब जान सकी हो ही टाइप के होइए सब यही से सखी अरे जननी जे सैया गवैया हवे फुहर पतर गीत गावे छछन कर जा हमरा और सोची न जब जा ओ लड़की के मन में दूसर बात नहीं है कि छछन कर जा हमरा हर सोची न जब जा का तो संग ही नचनिया सुतावे मेहकी वाला ना करले सर मोटकी वाला लोग करला हां दुगोला वाला लोग करला हेलो ड्राइवर लेकर करो अरे ये हमरा पुराना कौन है टोन डालो तो हैं लेकिन आपके लिए तारा गीत गावे के चाहिए होने बेटी बहन बैठल बड़े से हां त गावे के चाहिए हां का कि सोना न चांदी न चाही रुपया जी आज गाड़ी धोइली सैया जी लेकिन तू सैया जी के काहे बोले तार तो सर समाज से व्यवस्था चलते बा हां जी एगो सोनी पीतम दिखाई दो अच्छा स्वर लिपि दिखाओ भैया हाँ बोल दिया सौरिया बोल दिया स्वरलिपि में सावरिया ले ले सावरिया ए मोर सावरिया ये मन सुनाइए वहाँ ए मोर सावरिया सावरिया रे सावरी है
उ दिन हमारा याद पड़ेला जो ना मंच पर अंजनी भैया रहले हम रहिए गोलू रहले हाँ जी एक आदमी एगो ऐसा गीत के फरमाइश करने हाँ कि हमनी को दोनों भाई अटक गए याद बा भैया होली मिलन मानो हैं ठाड़े रहियो बाके आज रे तो गीत मुश्किल से हम लोग सुने होंगे क्योंकि भोजपुरी हम लोग गाते हैं सुनते हैं ऐसे फरमाइश बजाओ तो कुछ अच्छा चीज हो जाए का हो जाओ अच्छा चीज अरे भैया 6 फरवरी के आइए दानापुर आपका स्वागत होगा देखिएगा कोशिश कीजिएगा बात कर धन्यवाद जय हो गाना पुरान हो गया तो अंजनी भैया कॉल करे मुखरा तका दिला अंतर याद हो हम कहने के भाई तू बजावत रह जोड़ ले हम बहुत बुनियाद में रहा लेकिन हई देखल अपना खातिर आवे के इनका खातिर गा दे के लड़की कहलस पलट दो कि अब ही पढ़ो तनी राजा जी हो नौआ में लड़की कले से कहे राजा जी का हो अभी तो नौवा क्लास में पढ़ता है हाँ सबूर फोटो में देख के कर गीत के माध्यम से सुना कि अब ही पढ़ो तनी राजा जी हो नौआ में आ सबूर कर देख के फोटोआ हरे राजा कि सबूर भैया कि सबूर कर देख के फोटोआ अब भी पढ़ो तनी राजा जी हो नौआ में सबूर कर देख के फोटोआ एक माइक और दीजिए अरे लड़की कहती अंजनी भैया करब ना बियाह बगे बात सफीसा काहे से की पढ़तन राजा जी फीसा कि पायल आते नहीं छोटे छोटे पौआ में पायल आते नहीं छोटे छोटे पौआ में सबूर कर देख के फोटोआ में भैया जी आप भी कुछ कहिए नहीं तो लोग कहेंगे पौआ में पायल छमकौआ राजा जी अपन कि ले ले आया सेंट गमकौआ राजा जी मारी मारी के घुमा कि पौआ में पायल छमकौआ राजा जी पौआ में पायल छमकौआ राजा
हेलो हेलो ऋतु ऋतु कुछ आपन लिखवावल गाना गावना तो पारंपरिक देखो लड़की भई के बैठल बड़े तारा गावे के चाहे का करी है बलमु बेचारा पिपर कर मारम नजारा अभी की याद करो हेलो सुनला नाम गौरी कि आजकल के लइका आवारा पीपर तर मारे नजारा जी आजकल के लइका आवारा पीपर तर मारे नजारा जी मारे नजारा हो मारे नजारा मारे नजारा हो मारे ये गीत कब होला जानता हो जब भैया जी झूमर जमाटी कोड़ाए जाला कब होला जब काली माई भीले बर परिच के आवली से घरे लौटली से जब बर चल जाला अपना ससुराली आ माई भाई घरे लौटली से तब गावली से ढेर किसी आई है सिनेमा ना देखई है वीडियो को करम गुजारा ती करम तर मारम नजा उठ बैठे का थोड़े एगो माइक लाई है हेलो